तो आउ थे मत से क्वेश्चन डिस्कसन कर पिला माने जे आमर जो लोकसभा रहा मुझे चित्र करके तुमको देखई दूसरी त्याद्वारा तुम मैंने बुझीपर पिले लोकसभा आमर टोटाल सीट हूँ 345 345 तादर पिले एससी बा अनुसूचित जाति मानक रहा केते 79 अनुसूचित जनजाति माने एसटी मानक केटा रहा पिले ना एसटी मानक आम रहा हूँ 41 केते रहा पिले 41 मन रहा पिले एससी मानक केते 79 एसटी मानक 41 किंतु ओडिशा कथा जदि धरिबा आमे ओडिशा रे पिले टोटाल सीट केते 147 ताहादिरु एससी मानक केते रहिला आउ एसटी मानक केते रहिला ना एसटी मानक टिके एससी मानक हमर 32 रहिला केते रहिला पिले हमर केते 24 एंड 32 ताले एससी मानक 24 एसटी मानक 32 मन रहिला ना मन रहिलानी ए चारटा शॉर्ट क्वेश्चन पिले मन रहिला समस्तिकर चारिटा शॉर्ट क्वेश्चन ही समस्तिकर मन रहिला ना मन रहिलानी मन रहिला देखो पिले तो आगु को बढ़िबा ठ को जीवा का को जीवा ठ को जीवा पिले देखि संविधान रे निर्वाचन संबंधी समस्त विवादर समाधान पाई विहित व्यवस्था रही निर्वाचन संपर्कित समस्त विवाद समाधान क्षमता राज्यर उच्च न्यायालय देशर उच्चतम न्यायालय उपर न्यस्त कराई है राज्यर उच्च न्यायालय माने कोटा हाईकोर्ट देशर उच्चतम न्यायालय ताने सुप्रीम कोर्ट अच्छी विजयी प्रार्थी मानकर निर्वाचन वैधता संपर्कित आसीथिबा अभियोगर विचार यही न्यायालय करेंगे पिले देख विजयी प्रार्थी मानकर निर्वाचन वैधता ता माने कौन ता माने जितेबाला जड़े लोक हूँ विजयी हम केते भोट रे जीतिला से भोट ठीक से गणा है ना नहीं मो कथा भूल भले बुझ से भोट गणा है ना नहीं कौन सी प्रकार माने माने क्या डरई धमकई भोट नि जाइनि तो एगुड़ा सब सुप्रीम कोर्ट रे अभियोग है तार शुणाणी हम प्रत्येक निर्वाचित प्रार्थी को विजयी घोषणा करा सहित तांको एक स्वीकृति पत्र दि जाए प्रमाण पत्र कौन दि जाए पिले प्रमाण पत्र एठी पिले स्क्रीन शेयरिंग ऑप्शन अच्छी ये जो स्वीकृति पत्र को रिटर्निंग ऑफिसर प्रदान रिटर्निंग ऑफिसर पिले जो भोटिंग पिले हुए से समय रिटर्निंग ऑफिसर हिसाब से पिले तुम कलेक्टर मानू अपॉइंटमेंट कराई था पिले जिलापाल बा कलेक्टर मानू रखा जाए रिटर्निंग ऑफिसर हिसाब से लोकसभा निर्वाचन व्यवस्था प्रत्येक जिलार जिलापाल से ही जिले में समस्त लोकसभा निर्वाचन मंडली रिटर्निंग ऑफिसर भाव नियुक्ति होती ताले रिटर्निंग ऑफिसर किए लोकसभार ना जिलापाल सर्ट क्वेश्चन मन रख उपजिलापाल को संपुक्त उपखंड अंतर्गत समस्त राज्य विधानसभा निर्वाचन मंडली रिटर्निंग ऑफिसर करा जाए ताले राज्य विधानसभा उपजिलापाल बा सब कलेक्टर को करा जाए लोकसभा कलेक्टर को करा जाए सेहीपरि भारत निर्वाचन आयोग रिटर्निंग ऑफिसर मानक नियुक्ति दिखाती ताले रिटर्निंग ऑफिसर मानक किए नियुक्ति दिखाती भारत निर्वाचन आयोग बा इंडिया माने इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया डॉग जे बोले देखिए भारत में साधारण निर्वाचन परिचालना दायित्व देशर निर्वाचन आयोग उपर थाए क्या निर्वाचन आयोग उपर थाए है निर्वाचन आयोग माने इलेक्शन कमिशनर उपर थाए है निर्वाचन इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यह एक सांविधानिक स्वयं शासित संस्था पिले स्वयं शासित संस्था माने कौन स्वयं शासित संस्था माने सी क्या उपर निर्भर करती ना ना प्रधानमंत्री ना राष्ट्रपति क्या उपर निर्भर करती ना तांकर काम देश में भोटिंग केमिति हम निर्वाचन केमिति हम यही निर्वाचन आयोग संसद और राज्य विधानमंडल सदस्य पद पर राष्ट्रपति उपराष्ट्रपति पद पर निर्वाचन परिचालन करें और निर्वाचन कार्य नियंत्रण करें मतदाता निर्वाचन फोटो परिचय पत्र प्रत्येक मतदाता को गोटाए लेखाएं परिचय पत्र मिलता है यह निर्वाचन आयोग दे था से मतदाता नाम बयस लिंग पिता ना कि स्वामी ना सबू थाए मतदान समय मतदाता परिचय पत्र द्वारा साबित होता है एवं तो हूँ दुईटा प्रकार आम आधार हो बोले गोटे आधार कार्ड हो गोटे परिचय पत्र हो तेणुक आम निर्वाचन समय जेकोसी नेले आम भोट दे पारिबा तापर आउ गोटे रहा इलेक्शन कमिशनर मुझे पिले तुमको क्वेश्चन आसूची जे कौ माने संविधान बा आईन अनुसार कौ माने भोट दे पारिबे नाही कौ माने दे पारिबेनी पिले ना जो मानकर मानसिक विकृति ता माने जो माने तुम पागल टाइप लोक ठीक से चिन्ह पारती जानी पारती से माने केमिति भोट देवे
से आमे भोट कहीं दौचे आमे भोट दौचे 5 जन लोक ठिया होती भितर भल लोकटा को आम बाछिकी दौचे बुझीपार ना नहीं आजिकल तो सेमती नहीं आजिकल पैसा दियो भोट गाँ गाँव इलेक्शन समय हूँ माने पैसा दे छाड़ दियो से कथा आम छाड़ दियो कि आम जो आम गोटे भल नागरिक हिसाब से आम कौन करवा जदि पैसा न नवा बा किसी माने सेमती किसी खराब माने जोड़ा भूल काम न करवा ताले आम देखा 5 जन भितर को जी होती परफेक्ट बा भल लोक जी होती परफेक्ट बा भल लोक सी होती कौन ताको आम भोट दवा तो जी मानसिक विकृति हो सी तो जापर चिन्ह पारे भल लोक किए तो सी भोट कौन दब सी हेनी अण नागरिक जो मैंने भारतर नागरिक नुह से भी भोट दे पारे ना मुझे कथा काली कहती जे अमेरिकार गोटे लोक आसिक कौन भोट दे पार इंडिया दे पारे दबाक हेले सी भारतर नागरिकता नवाक पड़ो जमी बर्तमान आफगानिस्तान में बर्तमान चली आतंकवादी राज मान चली सब तो सेहीपरी अण नागरिक मानक दिजावन तो आफगानिस्तान नागरिक मैंने इंडिया को आसिक कहते आमको बंचा आमको रक्षा कर आम टे रू आम देश में आतंकवादी मैंने मारी दौरान ये चलती गोटे तो केतक निर्दिष्ट अपराध निर्वाचन दुर्नीति परायण मान अपराध कथ गोटे लोकटे मनकर बहुत मनकर कौन मारिकी बहुत अन्याय करी जेल जाइए सी कौन दे जापर सी जापर सी जापर ना दे पार ना कौन दे पार ना बासस्थान विच्युति बेआईन कार्यकलाप संश्लिष्ट सेवा इत्यादि कारण अयोग्य व्यक्ति विवेचित व्यक्ति मतदान करने योग्य विवेचित हो पारे ना जान पे कौ मैंने भोट दे पारे ना कौ मैंने भोट दे पारे ना मो कथा बुझीपार जो मानकर मानसिक विकृति थी अण नागरिक होते अपराध थे बासस्थान विच्युति होते है से भोट दे पारे ना तापर निर्वाचन खर्च तापर कहला बेले निर्वाचन खर्च केते आसीबो मो कथा सुगा जाउची समस्त की मझिरे गोटे गोटे पिला कमेंट करछन जे साउंड आसुनी बरिया समस्त की मो कथा सुना जाउची निर्वाचन खर्च बिले देखिबा निर्वाचन खर्च बिले कोन ना प्रत्येक प्रार्थीक पई निर्वाचन खर्चर सर्वाधिक परिमाण सीमा आईन माध्यम रे धार्य कराई प्रत्येक लोकसभा प्रार्थी केते टका खर्च कर परिबे 25 लाख टका खर्च कर परिबे हला केते टका 25 लाख 25 लाख खर्च कर परिबे सेपरी राज्य विधानसभा लोक 10 लाख खर्च करी किंतु तुम जानच पिले यहाँ जस्ट नाम 10 लाख आमर ये झुमी 10 लाख है 20 लाख न 10 लाख है अच्छा पिला आम टे देखा कि यहाँ एक्चुअली सत लिखाई ना माने ठीक लिखाई ना भूल लिखाई कारण एवं बढ़ी थव कि कमी थव आम टे चेक करवा ना चेक करानी लोकसभा पिले टोटाल सीट हूँ 545 तादर 543 हूँ इंडियान मान दीटा हूँ आंग्लो इंडियन मान तुम मन पुणी क्वेश्चन आसत आंग्लो इंडियन मान कौ मैंने पिले देख आंग्लो इंडियन मान कौ मैंने आंग्लो इंडियन कहल देखा किए कहीपर आंग्लो इंडियन मान कौ मैंने किए कहल पिले आंग्लो इंडियन मान किए तमे सर जो इंग्रेज माने जो भारत को आसीतले से माने जो एठारे रही गले से माने को एंग्लो इंडियन कहा जाय हां खाली इंग्रेज माने नो इंग्रेज हो किंबा फासी हो माने जो फरासी माने से माने हंतु किंबा जे कोन डच माने हंतु जो माने आसी रही गले टोटल आउ गलेनी से माने कहले हमको भारत भल लागुची हम भारत छाड़ी की जीवु नै तो तांकर जो कम्युनिटी तांको कहले आंग्लो इंडियन तांकर जो दी जण होची बछा जीवो मनोनीत हेबे बेले ए माने वोटिंग करंतिनी ए माने मनोनीत होंती हैला माने राष्ट्रपति द्वारा मनोनीत होंती 501 सदस्य विशिष्ट निर्वाचन मंडली विभक्त कराई यह मुख्यतः जनसंख्या उपर आधारित जनसंख्या वृद्धि को आधार करी निर्वाचन मंडलर सीमा पुनः निर्धारित होता है प्रायतः प्रत्येक जनगणना पर यही कार्य निर्वाचन मंडली सीमा निर्धारण आयोग द्वारा स्थिर करा जाई थाए जनसंख्या अनुसार राज्य मानक संख्या राज्य मानक पाई निर्दिष्ट संख्यक विधानसभा लोकसभा आसन स्थिर कराई थाए जनगणना पिले तुमको पिले कहते प्रति केते वर्ष जनगणना हुए काली आम पढ़ते प्रति कौन पिले प्रति केते वर्ष जनगणना हुए प्रति 10 वर्ष है
प्रति 10 वर्ष मान 2021 हवा कथा से अनुसार जो सीट मान जो लोक मैंने बढ़ी थे सब लोकसभा आसन दि जाए। लोकसभा निर्वाचन निर्दिष्ट उद्दिष्ट गोटे निर्वाचन मंडली एकाधिक राज्य विधानसभा निर्वाचन मंडली नहीं गठित। पिले देख तुम देख पिले आमर सभा तले रहा पिले वार्ड मेंबर बा वार्ड रहा सभा तले किए रहा पिले वार्ड रहा वार्ड रु पिले जी जीत तुम भल देख वार्ड रु जी जीत सी हम हूँ वार्ड मेंबर कौन पिले वार्ड मेंबर तुम गाँव समस्त वार्ड मेंबर अच्छे ना नहीं जो मैंने गाँ गहली रोच पिले तुम वार्ड मेंबर अच्छा ना ना गाँ कथा मुझे कहूँ सहर कथा कहूनी अच्छा ना अच्छा ना ना वार्डर मेंबर अच्छा मो कथा बुझ पिले वार्डर मेंबर अच्छा है तो यही जो पिले वार्ड ताले केते गुड़ाए वार्ड को लेकिन कौन गठन है पिले ना है आमर पंचायत कौन है पिले पंचायत गठन है कौन है वार्ड नहीं कि आमर है पंचायत कौन पिले है पंचायत है पंचायत किए रही पिले ना सी पंचायत रही सरपंच किए रही सरपंच पुणी पंचायत को लेकिन कौन है पिले ना गोटे हूँ विधानसभा है एमएलए पंचायत बा सरपंच बा जो आम पंचायत मान को लेकिन जोटा है पिले सेटा पिले आमर है एमएलए सीट कौ सीट है पिले एमएलए ता माने केते गुड़ाए गाँव पंचायत को लेकिन गोटे एमएलए सीट है विधानसभा है एमएलए बा विधानसभा है एमएलए मान को लेकिन पिले कौन है पिले ना एमएलए मान को लेकिन है एमपी है ता माने सभा उपर एमपी रहिले केतेक एमएलए को लेकिन एमपी गठन कराला केतेक एमएलए को लेकिन एमपी गठन कराला भल कि पिले बुझता ये जिनस गुड़ाक है तो सही कथा पिले ये लिखाई जे लोकसभा निर्वाचन उद्दिष्ट गोटे निर्वाचन मंडली एकाधिक राज्य विधानसभा निर्वाचन मंडली को नहीं गठित। आम ओडिशा पिले तुम देख आम ओडिशा टोटाल सीट केते विधानसभा राज्य विधानसभा सीट केते एमएलए सीट केते ना 147 केते पिले 147 बा 147 एमपी सीट पिले केते ना एमपी सीट हूँ 21 केते पिले 21 एमपी माने लोकसभा एमपी कौ सभा एमपी लोकसभा एमपी है हाँ झील पिला टिके गोटे मेसेज कर लोकसभा एमपी केते 21 ता माने एटा को आम जब 21 हरवा ताल आमर 7टा ता माने 1 एमपी जड़े एमपी जो बछा जाए सेटा हूँ पिले 7टा एमएलए सीट एरिया बुझीगला पिले ना बुझिपारे आम ओडिशा रे पिले यहाँ केवल मो ओडिशा कथा कहूँ पिले कौ कथा कहूँ ओडिशा कथा कहूँ 7टा एमएलए मिसिले गोटे एमपी हे लोकसभा एमपी मो कथा बुझिपार ना बुझिपारे तो रेसीओ केते आसो पिले 7:1 बा 1:7 रेसीओ केते 1:7 है 1:7 सेहीपरी राज्य राज्य राज्यसभा आमर ओडिशा रू केते जण पिले राज्यसभा ओडिशा रू होउछन्ती 10 जण केते जण पिले 10 जण है 10 जण तो 147 बाई 10 ताले केते आइला पाखापाखी आमर पाखापाखि 15:1 बा 1:15 ताने गोटे राज्यसभा 15टा हूँ एमएलए मिसिले हम ताले लोकसभा 1:7 राज्यसभा 1:15 मन रहा ना मन रहा तो सही कथा लिखाई देख पिले आमर अनुपात देख बाहर ना बाहरनी आम ओडिशा कथा 7:1 बाहर ना बाहरनी लोकसभा और राज्य विधानसभा प्रत्येक निर्वाचन मंडली जनसंख्या प्रायतः सामान सबू जनसंख्या प्राय हूँ सामान ये सर्ट क्वेश्चन मन रखिए 7:1 टा मन रखिए तापर पिले कहार कौ जिला अच्छी मत कहल तुम निर्वाचन मंडली ना को आम खोजिकी बाहर करिया गोटे गोटे ना को आम खोजा जे अच्छा ना नहीं जिला ना कह निर्वाचन मंडली कह गोटे गोटे ना कहल नुआपड़ा झुमी कहते नुआपड़ा नुआपड़ार कौ निर्वाचन मंडली कह झुमी नुआपड़ार कौन खदियाल नुआपड़ा नुआपड़ा जा नुआपड़ा गोटे जोड़ा आम देखीदे बाकी गुड़ाक तुम हूँ बुक्रे देख नुआपड़ा कौटी अच्छी नग नुआपड़ा खरियाल हे देख खरियाल गोटे अच्छी ये नुआपड़ा पिले 2टा विधानसभा सीट गोटे नुआपड़ा गोटे खरियाल है
ଦୁଇଟା ବିଧାନସଭା ସିଟ୍ ସ୍ନେହାଶ୍ରୀ ମଧ୍ୟ ନୂଆପଡ଼ାରେ ପିଲେ ଦୁଇଟା ନୂଆପଡ଼ା ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଖରିଆର ଗୋଟେ ହେଲା ବୁଝିଯାଉଛି ନା ନାହିଁ। ସେହିପରି ମନେକର କଟକ ଗିରି ସୂତାରକ ନାହାନ୍ତି ମନେକର ଢେଙ୍କାନାଳ ଆମେ ଦେଖିବା ଢେଙ୍କାନାଳ ହେଉଛି ଏଠି ହେଲା କ'ଣ ହେଲା ଢେଙ୍କାନାଳ ପିଲା ହେଲା ଢେଙ୍କାନାଳ ରହୁଛି 4ଟା ରହୁଛି ପିଲେ ଗୋଟେ ଢେଙ୍କାନାଳ ପ୍ରପର ରହୁଛି ହିନ୍ଦୋଳ ଗୋଟେ ରହୁଛି କାମାକ୍ଷାନଗର ଗୋଟେ ରହୁଛି ପରଜଙ୍ଗ ଗୋଟେ ରହୁଛି ହେଲା ଏଇଟା ରହୁଛି। ମନେକର ଆମେ ଦେଖିବା ହେଉଛି ଜଗତସିଂହପୁର କଥା ଚିନ୍ତା କରିବା କାହା କଥା ଚିନ୍ତା କରିବା ଜଗତସିଂହପୁରରେ ଟୋଟାଲ ରହୁଛି ପିଲେ 4ଟା ରହୁଛି ପାରାଦୀପ ରହୁଛି ଗୋଟେ ତିର୍ତ୍ତୋଲ ଗୋଟେ ରହୁଛି ବାଲିକୁଦା ଏରସେମା ଗୋଟେ ରହୁଛି ଜଗତସିଂହପୁର ଗୋଟେ ରହୁଛି ହେଲା 4ଟା ରହୁଛି। ମନେକର ସେହିପରି ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଯିବା ମନେକର ସମ୍ବଲପୁରକୁ ଯିବା କୋଉଟାକୁ ଯିବା ସମ୍ବଲପୁର କେଉଁଠି ବାଲେଶ୍ୱର ସମ୍ବଲପୁରରେ ଦେଖ ସମ୍ବଲପୁରରେ କିଏ କ'ଣ ଅଛି ପିଲେ ଦେଖ ସମ୍ବଲପୁରରେ ଆମର ଅଛି କୁଚିଣ୍ଡା ଗୋଟେ ଅଛି ରେଙ୍ଗାଳି ଅଛି ସମ୍ବଲପୁର ଅଛି ରେଢ଼ାଖୋଲ ଅଛି 4ଟା ଅଛି ତମର କେଉଁଟା ପଡ଼ୁଛି ତମେ ସେଇଟା ମାନେ ତମେ ସେଇଟା ମନେ ରଖିବ ତମର ବିଧାନସଭା କେଉଁଥିରେ ହେଉଛି ହେଲା। ମନେକର କେଉଁଝର ଆମର ଅଭିଜିତା କହୁଛନ୍ତି କେଉଁଝର କେଉଁଝର ଲାଷ୍ଟକୁ ପୁରୀ ଦେଖିବା ପୁରୀ ତ ଆମର ସମିତି ଆମେ ଦେଖିବା ଆଉ କେଉଁଝର କେଉଁଠି ପିଲେ ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ଅନୁଗୁଳ ଢେଙ୍କାନାଳ ଭଦ୍ରକ କେନ୍ଦୁଝର ହଁ କେଉଁଝର ହେଉଛି ଏଇଟା କେଉଁଝରରେ ପିଲେ ଟୋଟାଲ ଅଛି 6ଟା ଅଛି ପିଲେ ଗୋଟେ ତେଲକୋଇ ଘଷିପୁରା ଆନନ୍ଦପୁର ପାଟନା କେନ୍ଦୁଝର ଚମ୍ପୁଆ ତ ଅଭିଜିତା ତମର କେଉଁଟା ଭିତରୁ କହୁଥିଲ କେନ୍ଦୁଝର ଦେଖିବା ପାଇଁ କେନ୍ଦୁଝର ପିଲେ 6ଟା ଅଛି ଟୋଟାଲ ତେଲକୋଇ ଘଷିପୁରା ଆନନ୍ଦପୁର ପାଟନା କେନ୍ଦୁଝର ଚମ୍ପୁଆ ତମର କେଉଁଟା ଅଭିଜିତା କହୁନ ପଚାରିଲେ କହିବ ନା ଆଉ ନାଇଁ ହଁ କେଉଁଝର ତାହେଲେ ତମର ହେଉଛି ପ୍ରପର ହେଉଛି କେଉଁଝରରେ ଯାଉଛି ହେଲା। ମନେକର ପୁରୀକି ଟିକେ ଦେଖିବା ପୁରୀର ପିଲେ 6ଟା ଆସୁଛି କାକଟପୁର ନିମାପଡ଼ା ପୁରୀ ବ୍ରହ୍ମଗିରି ସତ୍ୟବାଦୀ ପିପିଲି ତ ସମୀର ଘର ହେଉଛି ବ୍ରହ୍ମଗିରି ସମୀ ତମର କେଉଁଟା ବ୍ରହ୍ମଗିରି ତ ନା କେଉଁଟା ତମର ସମୀ ତମର କେଉଁଟା ଚନ୍ଦନପୁର ନାହିଁ ଚନ୍ଦନପୁରଟା ହେଉଛି ଆମର ସତ୍ୟବାଦୀରେ ଯିବ ହେଲା ସତ୍ୟବାଦୀ ମାନେ ସାକ୍ଷୀ ଗୋପାଳ ପୁରୀ ସଦର ପୁରୀ ଅଣ୍ଡରେ ଯିବ ଆଉ ହେଲା। ଆମର ପିପିଲି ଅଣ୍ଡରେ ଯାଉଛି ଆମର କେଉଁଥିରେ ଯାଉଛି ପିପିଲି 110ରେ ଯାଉଛି ପିପିଲି ହେଲା। ତ ଯାହାର ଯେଉଁଟା ସେ ସେମିତିଆ ମନେ ରଖିବ। ତ ଏଠି ଆମେ ଦେଖିଲେ ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟରେ ପିଲେ ମତଦାତାଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ନାମ ତାଲିକା ପ୍ରସ୍ତୁତି ହେଲା। ନିର୍ବାଚନ ପ୍ରକ୍ରିୟାର ଆଉ ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ହେଉଛି ମତଦାନଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣା ନାଁ ଯାହାକୁ ପିଲେ 18 ବର୍ଷ ବା ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ବୟସ୍କ ଯୋଗ୍ୟ ସାବାଳକ ମତଦାତାଙ୍କ ନାମ ଅନ୍ୟ ବିବରଣୀ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଥାଏ। ଏହାକୁ ମୁଖ୍ୟତଃ ନିର୍ବାଚନ ହେବା ପୂର୍ବରୁ ସଂଶୋଧନ କରାଯାଇଥାଏ। ସେଥିରେ ନୂତନ ମତଦାତାଙ୍କ ନାମ ଯୋଡ଼ାଯାଏ। ମୃତ ମତଦାତାଙ୍କ ନାମ ତାଲିକାରୁ କାଟିଦିଏ। ଆରେ ଯିଏ ମରିଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ନାଁ କ'ଣ ଯିବ କାଟି ଦିଆଯିବ ହେଲା। ଯେଉଁମାନଙ୍କୁ 18 ହେଇଗଲା ଯେଉଁମାନେ ନୂଆ ତାଙ୍କୁ ସବୁ କ'ଣ କରାଯିବ ଜଏନ୍ କରାଯିବ। ଏହି ତାଲିକାରେ ଯେଉଁମାନଙ୍କର ନାମ ଲେଖାଯାଇଥାଏ ସେମାନେ ହିଁ କେବଳ ନିର୍ବାଚନ ସମୟରେ ମତଦାନ କରିପାରନ୍ତି। ତେଣୁକରି ତାଲିକାରେ ପିଲେ ଦେଖ ପିଲେ ଏମିତି ଗୋଟେ ତାଲିକା ତୁମକୁ ଦିଆଯିବ। ଏଇ ତାଲିକାରେ ତୁମ ନାଁ ଯଦି ଅଛି ତାହେଲେ ତୁମେ ଭୋଟ୍ ଦେଇପାରିବ। ମନେକର ତୁମ ବାପାଙ୍କର କିମ୍ବା ବୋଉଙ୍କର କି ଦାଦା କି ଜେଜେବାପା ଜେଜେମା କାହାର ନାଁ ଯଦି ଏମିତି ତାଲିକାରେ ଥବ ତାହେଲେ ସେମାନେ ଭୋଟ୍ ଦେଇପାରିବେ। ଯଦି ତାଲିକାରେ ନାହିଁ ତାହେଲେ ଭୋଟ୍ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। 3 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ କ'ଣ ଦେଇଛି ପିଲେ ନିର୍ବାଚନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଘୋଷଣା ରିଟର୍ଣ୍ଣିଂ ଅଫିସର ନିର୍ବାଚନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ସମ୍ପୃକ୍ତ ଅନ୍ୟ କର୍ମଚାରୀ ନିଯୁକ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ନିର୍ବାଚନ ଆୟୋଗ କେନ୍ଦ୍ର ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ସହିତ ବିଚାର ବିମର୍ଶ କରି ଲୋକସଭା ପାଇଁ ସାଧାରଣ ନିର୍ବାଚନରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ତାରିଖ ଓ ଦିନ ଘୋଷଣା କରନ୍ତି। ଆମର 2019 ମସିହାରେ ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନ୍ ହେଇଥିଲା ହେଲା ଏପ୍ରିଲ ମାସରେ। ରାଜ୍ୟ ବିଧାନସଭା କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ଆଦେଶ ଦେଲା ପରେ ହେବ। ଦେଶରେ ପିଲେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ବଡ଼ ପ୍ରତି ରାଜ୍ୟର ରାଜ୍ୟପାଳ ହେଉଛନ୍ତି ବଡ଼। କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳରେ କିଏ ବଡ଼ ସେମିତି କହିଲେ ଦେଖିବା। ଦେଶରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ବଡ଼ ରାଜ୍ୟରେ ରାଜ୍ୟପାଳ ବଡ଼ କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳରେ କିଏ ବଡ଼ କହିଲେ ଦେଖିବା ପିଲାମାନେ ଜାଣିଛ କିଏ ବଡ଼ ପିଲାମାନେ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ନାଇଁ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ନାହିଁ ସେଠି ହେଉଛନ୍ତି ଉପଜିଲ୍ଲାପାଳ ହେଲା। କି ପିଲେ ଉପଜିଲ୍ଲାପାଳ ନୁହଁ ଉପରାଜ୍ୟପାଳ ରଖାଯାଇଥାଏ। ସିଏ ହେଉଛନ୍ତି ସେଠି ମାନେ ଆମର କେନ୍ଦ୍ର ଯେଉଁଗୁଡ଼ା ରହିଲା ସେଗୁଡ଼ା ସବୁ ରହିବ ହେଲା। ତାପରେ ପ୍ରାର୍ଥୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲର ତାରିଖ ପ୍ରାର୍ଥୀପତ୍ର ଯାଞ୍ଚର ତାରିଖ ପ୍ରାର୍ଥୀପତ୍ର ପ୍ରତ୍ୟାହାର ମତଦାନ ତାରିଖ
मतगणना तारीख ମଧ୍ୟ ନିର୍ବାଚନ ଆୟୋଗ ଘୋଷଣା କରନ୍ତି। ସବୁ ପିଲେ କେଉଁ ଦିନ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ନିଜର ତାଲିକ ମାନେ ନାମାଙ୍କନ ଦେବେ, କେଉଁ ଦିନ ଯାଞ୍ଚ ହେବ, କେଉଁ ଦିନ ଭୋଟିଂ ହେବ, କେଉଁ ଦିନ ମାନେ ଭୋଟ ଗଣାଯିବ, କେଉଁ ଦିନ ଡିକ୍ଲାର କରାଯିବ, ସବୁର ଗୋଟେ ଡେଟ୍ ହେଉଛି ଦିଆଯାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ଜଣେ ରିଟର୍ଣ୍ଣିଂ ଅଫିସର ଓ 3 ଜଣ ନିରପେକ୍ଷ ପରିଦର୍ଶକ ନିର୍ବାଚନ ଆୟୋଗ ନିଯୁକ୍ତି କରିଥାନ୍ତି। ନିର୍ବାଚନ ପରିଚାଳନା ପାଇଁ ପ୍ରିଜାଇଡିଂ ଅଫିସର ଓ ପୋଲିଂ ଅଫିସର ମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଏ। ପୋଲିଂ ଅଫିସର ପିଲେ କେଉଁମାନେ କହିଲ? ଆମର ଯେଉଁ ଟିଚର ମାନେ ସବୁ ଯାଆନ୍ତି ସେମାନେ ସବୁ ପୋଲିଂ ଅଫିସର ହିସାବରେ ଯାଆନ୍ତି। ମୋର ଡ୍ୟୁଟି ପଡ଼ିଥିଲା ହେଉଛି ମୋର ଡ୍ୟୁଟି ପଡ଼ିଥିଲା ମୋର କେଉଁଠି ପଡ଼ିଥିଲା ନା ମୋର ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଡ୍ୟୁଟି ପଡ଼ିଥିଲା ହେଲା। ଭୁବନେଶ୍ୱର ମୋତେ ଦେଇଥିଲେ ହେଉଛି ନନ୍ଦନକାନନ ସାଇଡ଼ରେ ଡ୍ୟୁଟି ପକାଇ ଦେଇଥିଲେ MLA ସମୟରେ ହେଲା। ମୁଁ ତ ଗଲା 3 ଦିନ ପୁରା ଇଲେକ୍ସନ ଡ୍ୟୁଟିରେ କିଏ ହଇରାଣ, ରାତି ଦିନ ହଇରାଣ ହେଇକି ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ସେହି ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ଆମେ ପଢ଼ିଲେ କ'ଣ, ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ପିଲେ ନିର୍ବାଚନ ମାନେ ଲୋକସଭା ପାଇଁ, ଉପଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ରାଜ୍ୟ ବିଧାନସଭା ପାଇଁ ଦିଆଯାଏ ହେଲା, ରିଟର୍ଣ୍ଣିଂ ଅଫିସର କରାଯାଏ। ନିର୍ବାଚନ ଆୟୋଗ ଦ୍ୱାରା ପ୍ରତି ରାଜ୍ୟରେ ଜଣେ ମୁଖ୍ୟ ଭାରତୀୟ ଭାରତୀୟ ପ୍ରଶାସନିକ ସେବା ଅଧିକାରୀ ମୁଖ୍ୟ ନିର୍ବାଚନ ଅଧିକାରୀ ଭାବରେ ନିଯୁକ୍ତ ହୁଅନ୍ତି। ମାନେ ଜଣେ IAS ଅଫିସରଙ୍କୁ ମୁଖ୍ୟ ନିର୍ବାଚନ ଅଧିକାରୀ ହିସାବରେ ନିଯୁକ୍ତି ଦିଆଯାଏ। 4ରେ ପିଲେ ପ୍ରାର୍ଥୀ ମନୋନୟନ। ପ୍ରତ୍ୟେକ ମତଦାତାଙ୍କ ନିର୍ବାଚନରେ ପ୍ରାର୍ଥୀ ହେବାର ଅଧିକାର ରହିଛି। ତାଙ୍କର ସର୍ବନିମ୍ନ ବୟସ 25 ବର୍ଷ ହୋଇଥିବା ଦରକାର। ପିଲେ ଦେଖ, ତୁମକୁ ଯଦି 25 ବର୍ଷ ହୋଇଛି ତୁମେ ଭାରତରେ ଇଲେକ୍ସନରେ ଠିଆ ହେଇପାରିବ ହେଲା। ଦଳୀୟ ପ୍ରାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ରାଜନୈତିକ ଦଳ ପକ୍ଷରୁ ଟିକେଟ୍ ଦିଆଯାଏ। ଦଳୀୟ ମାନେଙ୍କର BJD ହେଉ, BJP ହେଉ, କଂଗ୍ରେସ ହେଉ, ଟିକେଟ୍ ଦିଆଯାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ନିର୍ଦଳୀୟ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ମଧ୍ୟ ନିର୍ବାଚନ ଲଢ଼ିପାରିବେ। ସ୍ୱାଧୀନ ହୋଇକି ମଧ୍ୟ ଲଢ଼ିପାରିବେ। ନିର୍ଦଳୀୟ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ନିଜର ମାନେ ନିର୍ବାଚନ ସଂକେତ ଆଣିବେ ହେଲା। କାହାର ଲଣ୍ଠନ ଚିହ୍ନ, କାହାର ଟର୍ଚ୍ଚ ଚିହ୍ନ, କାହାର DB ଚିହ୍ନ, କାହାର ମନେକର ସିଲଟ ଚିହ୍ନ, ଏସବୁ ଚିହ୍ନ ଦିଅନ୍ତିନି, ଦେଖିଛ ନା? ଏସବୁ ଚିହ୍ନ ପିଲେ ଦିଅନ୍ତି ହେଲା। ଝାଡ଼ୁ ଚିହ୍ନ, ପେନ୍ ଚିହ୍ନ, ଖାତା ଚିହ୍ନ ଏସବୁ ଦିଅନ୍ତି। ଦଳୀୟ ପ୍ରାର୍ଥୀ ନିଜ ଦଳର ଦଳୀୟ ଚିହ୍ନ ଦ୍ୱାରା ପରିଚିତ ହୁଅନ୍ତି। ଯେମିତି ଦିଲ୍ଲୀରେ ଯେଉଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅଛନ୍ତି ଅରବିନ୍ଦ କେଜରିୱାଲ, ତାଙ୍କର ହେଉଛି ଝାଡ଼ୁ ଚିହ୍ନ। କେଉଁ ଚିହ୍ନ? ଝାଡ଼ୁ ଚିହ୍ନ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଝାଡ଼ୁରେ ସଫା କରିଦେବି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଝାଡ଼ୁରେ ପୁରା ସଫା କରିଦେବି। ଲଣ୍ଠନ ହେଲା, କାହାର ଧନୁ, କାହାର ଏସବୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚିହ୍ନ, କାହାର ସାଇକେଲ, ଅଖିଳେଶ ଯାଦବର ସାଇକେଲ ହେଲା। କାହାର ଗୋଟେ ହେଲିକପ୍ଟର ବି ଅଛି। ମୁଁ ଯଦି ଠିଆ ହେବି ମୋର ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍, ସମସ୍ତଙ୍କ ହାତରେ ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍, ତେଣୁ ଜିତିବି ଆଉ। ବୁଝିଗଲି, ମୋ ଚିହ୍ନ ହେବ ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍ ଚିହ୍ନ, ସମସ୍ତଙ୍କ ହାତରେ ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍, ତେଣୁ ଜିତିବି ଆଉ ହେଲା। ବୁଝିଲା ନାହିଁ? ତାପରେ ମୋତେ ସେଥିରୁ ମାଗିବେ, କହିବେ ସାର୍ ତମେ ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍ରେ ଠିଆ ହେଇଛ, ଗୋଟେ ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍ ଦେଲ ଆମକୁ। ମୁଁ ତାପରେ ଭିକାରୀ ହେଇକି ବୁଲିବି, ମୁଁ ଚାଲିଲି, ଆଉ ଇଲେକ୍ସନ୍ ଠିଆ ହେବିନି। ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲ। ନିର୍ବାଚନ ସମ୍ବନ୍ଧୀୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ତାରିଖ ଦିନ ଘୋଷଣା ହେଲା ପରେ ନିର୍ବାଚନରେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱିତା କରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛୁକ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ନିଜର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ରିଟର୍ଣ୍ଣିଂ ଅଫିସରଙ୍କ ନିକଟରେ ପୂର୍ବରୁ ସେମାନଙ୍କ ପୂରଣ କରିଥିବା ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲ କରନ୍ତି। ଦେଖିବା ପିଲେ, ଦେଖିବ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କେମିତି ଦାଖଲ କରୁଛନ୍ତି। ଆମେ ଟିକେ ଯିବା, ରେକର୍ଡ଼ିଂ କରିଛି, ତୁମେ ଜମା ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନି। କାଲିର ମୁଁ ରେକର୍ଡ଼ିଂ କରିଛି, ସେଣ୍ଡ କରିପାରିଲିନି, ଏବେ ସେଣ୍ଡ କରିଦେବି ହେଲା। ନିର୍ଦଳୀୟ ଯେଉଁମାନେ ରହିଲେ ପିଲେ, ଦେଖ ପିଲେ, ଯେଉଁମାନେ ନିର୍ଦଳୀୟ ରହିଲେ ସେମାନେ ନିଜର ଜଣେ କ'ଣ ହେଉଛି ମାନେ ନିଜେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ଦେବେ। ତାପରେ ପିଲେ ତାଙ୍କର ଆୟର ପରିମାଣ, ମାନେ କେତେ ଟଙ୍କା ସେମାନେ ଆୟ କରିଛନ୍ତି, ପ୍ରତ୍ୟେକ ନିର୍ବାଚନ ନାମପତ୍ର ସହିତ ନିଜର ଆୟର ପରିମାଣ, ନିଜ ବିରୋଧରେ ଦେବା ଫୌଜଦାରୀ ମାମଲା, ମାନେ ନିଜ ବିରୋଧରେ କେତେଟା କେସ୍ ଅଛି ପିଲେ, କ'ଣ ଅଛି ପିଲେ, କେତେଟା କେସ୍ ଅଛି, ସେଇ କେସ୍ ଗୁଡ଼ାକୁ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଦେଖିବେ ଯେ ତାଙ୍କ ନାଁରେ ଅପରାଧ ମାମଲା ଅଛି ନା ନାହିଁ ହେଲା, ସେମାନେ କୌଣସି ଅପରାଧ କରିଛନ୍ତି ନା କରିନାହାନ୍ତି, ସବୁଯାକ ପୁରା ଡିଟେଲ୍ ଦେଖାଯାଏ। ସମ୍ବିଧାନ ଧାରା 71 ଅନୁସାରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଓ ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ନିର୍ବାଚନ ସମ୍ପର୍କିତ ମୋକଦ୍ଦମାର ବିଚାର କେବଳ ଦେଶର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟରେ କରାଯାଇପାରିବ। ତା'ମାନେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ବି ଯଦି ଅପରାଧରେ ଥେବେ ପିଲେ, ସିଏ ବି ଯଦି କୌଣସି ଲୋକ କମ୍ପ୍ଲେନ୍ ଆଇଲା ତାଙ୍କର ବି ବିଚାର କରାଯିବ, ମାନେ ତାଙ୍କୁ ବି ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଜେଲ୍ ପଠାଇଯିବ ଯଦି ଯିଏ ଦୋଷୀ ପାଇଲେ। ସେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ହୁଅନ୍ତୁ କି ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି କି ଯେଡ଼େ ବଡ଼ ଲୋକ ହୁଅନ୍ତୁ, ଭାରତ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଲୋକ ହେଉଛନ୍ତି ମାନେ ରାଷ୍ଟ୍ରପତି, ତାଙ୍କ ଉପରେ ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି, ସେ ହେଉଛନ୍ତି
प्रथम नागरिक इंडिया। तो जदि भी तांको नारे किसी कंप्लेन आसिला ताहले सेटा मध्ये कौन हम सेटा मध्ये शुणा अमानता अर्थ राशि दाखल। अमानता माने कौन ना जिते बड़े प्रार्थी तुम दाखल कर से किसी पैसा माने माने पैसा दि जाए है दाखल सिक्यूरीटी जोटा आमर कहती। प्रत्येक प्रार्थी नामांकन पत्र दाखल करने समय एक निर्दिष्ट परिमाण अर्थ राशि अमानत भाव में दाखल करें सिक्यूरीटी दिखती। मनकर सिक्यूरीटी जड़े प्रार्थी की जदि निर्वाचन मंडली मिलता समस्त सिद्ध मतर 1/6 समर्थन न मिले तेबे से दाखल करते अमानत राशि हरई था। ता माने कौन कौन पिले आर माने कौन मुझे तुमको गोटे एग्जांपल द्वारा बुझाऊँ तुम बुझीपर। आर माने कौन पिले माने हूँ मनकर गोटे निर्वाचन मंडली 1000 भोट अच्छा केते भोट अच्छा मनकर 1000 भोट अच्छा 1/6 ताने 1/6 मनकर 6000 मनकर कौन 6000 धरवा 1/6 जदि 6 माने 1/6 माने 1000 जदि गोटे लोक को 1000 भोट न मिला माने 1000 भोट न मिला मनकर यही 6000 भोट पर से प्रार्थी ठिया सिक्यूरीटी देती मनकर 5000 टका डिपोजिट अच्छी है प्रार्थी दब पिले टंका देकी तुम ठिया हे एति टंका देकी ठिया हे जदि तुम 6000 भोट 1/6 तुम 1000 भोट न पाइल तार यही 5000 टंका तुम हरइब। जदि 1000 प्लस भोट पाइल माने 1/6 रु अधिक भोट पाइल ताले रिटर्निंग ऑफिसर तुम हारिले भी से पैसा तुमको देदेव माने फेरेदेवे। जदि न पाइल ताले तुम हूँ से पैसा हरइब बुझिपाल। तो सही कथा लिखाई जड़े प्रार्थी को जदि निर्वाचन मंडली मिलता समस्त सिद्धिमत 1/6 समर्थन न मिले है तेबे से दाखल कर अमानत राशि हरई था कौन करते हरई था। एतिक पढ़ा ना पढ़ा आउ के रहा 7 रहा आहरी गुड़ाए रहा आहरी पिले 2टा क्लास लगे ये सारे बड़ विषयटा।